सोचे मनवा बचाई कैसे जनवानु हो। मैया देव की वासुदेव जी सोचे मनवा बचाई कैसे जनवानु हो। मैया देव की वासुदेव जी सोचे मनवा बचाई कैसे जनवानु हो। सोचते में भइले चमत्कार खुली गइले सब द्वार, खुली गइले सब द्वार नु हो। ललना खुली गइले पैरवा के बेड़िया हथवा के हाथ कड़िया नु हो। ललना खुली गइले पैरवा के बेड़िया हथवा के हाथ कड़िया नु हो। ललना खुली गइले पैरावा के बेरिया हथवा के हाथ कड़िया नु हो। नंद बाबा लेके ललनवा से कइले पलनवा से कइले पलनवा नु हो। आधी रात यमुना गहरी तूफानवा से मारेला उफानवा नु हो। आधी रात गहरी यमुना तूफानवा से मारे लाऊ फनवा नु हो। आधी रात गहरी यमुना तूफानवा से मरेला उफानवा नु हो। ओही राती नंद के भवनवा बदली के ललनवा बदली के ललनवा नु हो। आई गइले फिर से मथुरा जे हल खनवा से कंस के करनवा नु हो। आई गइले फिर से वही जे हल खनवा से कंस के करनवा नु हो। आई गइले फिर से वही जे हलखनवा से कंस के करनवा नु हो। शोर भइले यशोदा भवनवा से भइले ललनवा से भइले ललनवा नु हो। गह गह करे लागल देवलोक भुवनवा से बाजेला बजनवा नु हो। गह गह करे लागल देवलोक भुवनवा से बाजेला